मुरली वाळो का खायेची टाळो। हा, याजो। रुढी रुढी आजो मोहन मुरली वाळो। और सारू। हा। मोहना। हा। तार कन से काई वाते छ। छ। हा, वा, वा। कोटी कोटी ब्रह्मांडेरो नायक छी। तोन से वातेरो ज्ञान छ। करताणीन। हा। ओर उपरियाई आपण हा। साजरो करेचा, साजरो जा। 12 महिनामा होळी आई जाय पोरिया। 12 महिनामा होळी आई जाय पोरिया। 12 महिनामा होळी आई रे पोरिया। 12 महिनामा होळी आई रे पोरिया। अत्रिक वात केतो इन भडा नामदेव महाराज तोन। अन भलो इधर बरी मार हमें दकाळरो छ हमार घुंगटोन चवलीन। हा। अरे पछो घुंगटो चवली काई काई वेगे जको तमार यमायर ओवडी यचन खायरो नी। आता नी ना। हा। आवो छो, आवो। साधा वात जरा अत्रिक मालम छे तोन। हाय। वायावाळ छ केलागो न छोरा हेच पण कुंवार छ केलागो। हनु कती हिसाब रच काई? हा? छोरी कुंवार छ नी वो। हा। छोरी कुंवार छ, वोन कुंवारेच बाळे छ। पछ वोर माई आज एक दुसरो कार्य दी होळीरो म्हणजे आंगेर दाड धुंड कराचा। का किदे? कली। छोरी कशा पेर? के दिनो तू? पण उ राक्षसेर औलाद रनी। साल लिंब बाल बच्चा दका गे को तो पार एक एक कोळेमाच। पारच। गल जावा। हा। जना विचार माई विचार किदे, ई राक्षसण छ। हा। सालिम बाल बच्चान खागी। येन जरूर बाळेरो, येन जरूर बाळेरो। अन बाळताणीन वो बारक्या बारक्या बाल बच्चान हा। ले जाताणी वोन धकाय। धकाय कोनी? होळीन। धुंडेर दाड। ओर सारू। हा। छोरी कुंवार छ, छोरी राक्षसेर छ, सालिम अयोध्या नगरी माईर बाल बच्चा पार गलगी। हा। जना वोन जको मुदाम। वायान भिया कसे राज के लागे, बाळानच कळणू लागेच। हा, पापिष्ट छू। पछू कुंवार छ जको कुंवारे छी जाबर छणा गोळा करताणी वो त्रास का हेनी। हा। छणी के छणा काई के जकोणे गोळा करताणी ओन अग्नि कष्ट दच, ओन अग्नि कष्ट। जेर सारू काय थोडी कुंवार छ। चपाती बांधायचो, चपाती। हा। सुवाळी। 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 हा। छोरी। हा। चपाता के तो माटी ये जावाचा। हार कतो छोरीच। टोपरेर जाजू माटी। हा। सक्रिय मेरा। करंट साहेब। काय ग बाबा? उदा। भेडे साले वाया हेरोच तुळसी। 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 तुळशीर वाया लागे, शाही नायक आपण वाया लागे नी। हा। वाया लागे नी, तिथे सुद्धा वंदाडेती सुरू हेगी उत्तम। वंदाडेती तिथे चालू हेगी। आणि वो जर पण मोर धुंडे पर, कुश मोरचे पर। पता बन कुंवार केन जाणू तो धर साल वाया हेरोच। हा। हेरोच कोनी? कुंवार केन जाणू तो। दिवाळी हेगी करून को तू एकाच जागत वर वाया लगाव। भेडे साले वाया किदेच तुळसा। दाडे दाडे रे बितन। छोरी तुळसा विचार करेन। भेडे साले वाया किदेच तुळसी। हा, धरसाल वाया हेरोच तुळसी, वायावाळ छी क कुंवार छी? हा। पण कुंवार केन जाणू तो वाया हेरोच। हा। हेरोच कोनी? हा। वायावाळ केन जाणू तो कुंवार दिसावच। कुंवार दिसावच। हा। पच वोर सारू। आता तो घोळच। घोळ आता छ। छ बाबा। घोळ आता छ। वोर सारू केर छ। हा। ये तुडून। मातो छेनी। हा। ये तुडून मातो छेनी। छेनी, छेनी मातो। हा। ये तुडून। लेरियान टांगे छेनी। अन नवलेरीन छाती छेनी। हाव। हा। ये तो घणो घाल दिने महाराज तम आपेच। अन आपण संस्कृती चालरी सांग। हाव। चालरी छ। कळ जाय चाय मनक्या। मनक्या धोरणेती बोलणोच। येई वात्याच, येई वात्याच। काई किदो रे गाई खांद्या। व्यंकटेश पुराण वाचन देख, ब्रह्मदेव गावडी बणगो। हा। ब्रह्मदेव गावडी बणगो। गाई खांद्या कोनी, काई केणु सिद्धांत। महादेव रेगो। महादेव लवारा कर लिदो। बछड़ा। पियेन। एक भाई रेगो विष्णु। मालकळेरन वर दोईर वादावादी हेगी जन जान हादीर माई। हा। चारी आचळे हादीम छोडो। म्हणजे देख अब एवढी गावडी हेन भाईन परायो। हा। गावडी हेताणीन हादीर माई दूध घालो। जना चोळ राजा केलागो बाया। चोळ राजा केलागो बाया ना। अरे गावडी केलागो बाल बच्चान दूध खाय सारू लिदे छा। हा। ई गावडी दूध कत घालरी छे, गावडी दूध कत? वोर सारू मारो भजन छे। ब्रह्मदेव गावडी बणगो छ, दूध कुण खाता? ब्रह्मदेव गावडी बणगो छ, दूध कुण पिरो छ? ब्रह्मदेव गावडी बणगो छ। तो गावडी नरा पिरोता, मारो देव गावडी बणगो। Hello, hello. मारो देव रिसान चले गोता। गिरे झाडी मा उई बेटो ता। न लेके सीमी ओने देखे रे। रोहिदास। काय कर बाबा? जेन आपण व्यंकटेश काचा। हा। तिरुपतीन गेची की नाही? गेचे नी। व्यंकटी रमण गोविंदा। जना हेटे वो। हा। रेले माईन उतरते उतरतेच व्यंकटेश पुराण मार हाते मा आवगो। हा। मन काई काम छ, पुस्तक ओतरा गोळा करेरो। ओर म आतु आतु वाचन दिटो मा। भगवान अवतार लिदो। हा। स्वतः गावडी बणगो। महादेवेन लवारा बणायो। अन उ जे आपण विष्णु भगवान केरे छा। जको। वन जाताणीन वो एकी जागे पर बेसगो जना। हा। ओर ऊपर वारुळा चढगो। वाल्या, हा। वाल्या चढगो जू। जना ई भाई मारो आतच करताणी गावडी ले जाताणी। अन एवढी चोल राजा ओ बयान ताकीद करे लागो। दूध कत मेल्याची, दूध कत जा। पंचमीर दाड काई काई तार कर्नाटक केर के तुई मांगल लावणू लागच आणि वो हदीम घालणू लागच बापू। काई काढे न आपणेन। टाइम छे। टाइम छेनी, उ नागराजा छ, ओन पाच दाडे नंतर ओन दूधच का घालच, शे जाताणी, हऊ भाग अलग छ। हो। ओर सारू, खूप काई असो, तम बला तमार मानेन हम, अते लगावगे, करताणीन माता माऊलीर नामेर एक भजन लुचू अन कार्यक्रम थांबूचू। करण केचा, लोहड़ी लादयाड़ी रमेन आवतो। अरे! लोहड़ी लादयाड़ी रमेन आवतो। लोहड़ी नदी तारी शोभे भारे, माना तू मुरे हारे। बोला, बोला। लोहड़ी नदी तारी शोभे भारे, माना तू मुरे हारे। चलो, चलो। हा, हा। लोहड़ी नदी तारे शोभे भारे, माना तू मुरे हारे। खोटा लादयाड़ी रमेन आवतो। कसोटा लादयाड़ी रमेन आवतो। बोला, बोला। शोभे भारे, माना तू मुरे हारे। रे रे। हा। बस करो। आता मनक्या बेटेच, मनक्या नाराज कोनी करे, वो जाव केच ना जाय अडचण। 3 वाजगे नी। हा, हालडारेच होतं मन इकडरोच। दाड निकळ जाय ना तुला। मन कमळेरो फुल तोडू वाटेने। मन कमळेरो फुल तोडू वाटेने। मारी याडीरो फोन मन मेलू वाटेने। माता मावलीरो फोन मन मेलू वाटेने। चार भेनेर विचार करीचा। देखता देखत रात चलेगी। माता माऊली जन्म देवाळ डगरगी। आज एक दाडो सन्मान छ। परबाती एक एक साडी लेवाळी छो। आन सन्मान करतानी। हा। हाई जागा छोडेवाळ छ, छोडेवाळ। मारो देश घणा मेरो मना बोलू वाटेने। अरे! मारो देश घणा मेरो बोलू वाटेने। भेन केलाक परबाती। हिरा याडी दकाय रे बोलू वाटेने। मना याडी दकाय हो बोलू वाटेने। मन मोगरारो फुल तोडू वाटेने। मन मोगरारो फुल तोडू वाटेने। हा, हा। भेना चाली छोडन मना रो वाटेने। भाई जावे छोडन मन रो वाटेने। और स्वरूप। हा। कळवळा छ। ई एक मायाजाळ छ। छ बाबा। ई सेनच छ। ई सेनच छ नायक। आज माता माऊली चलेगी, आपण बी कना कना काई काई छको। और सारू। हा। संत केला, शेवटचा, ह्याच्यासाठी केला अटार शेवटचा दिवस गोड व्हावा. नावाळ मनक्या आज एक कार्यक्रमेन आवगे। हा। हमारो माऊली कतरा घणमेती युट्यूब लेन जत जत हमेन साथ देवाळो काहीतरी 10 तरी कार्यक्रम हे गणू मारो युट्यूब पे। के देते बरोबर आवजाच। पिसा तो दाडीच कमारे, पण वो देशेती ये देशन, ये जागे पर, ये भूमिका पर बलायवाळ सुरवीर दे बेटा। हा। आचे तराती कार्य किदे करतानी केर छ। हिरा रपियान काल रे फोन चालेगा। जानी रपियान काल फोन चालेगा। मन याडीन बोरे फोन चालेगा। और सारू के लागो? हा। भेन भाईन केरी छा। काय ग बाबा? आशा नामेर याडी। लोभ नामेरो। लोभ नामेरो बाप। हा। भक्ती नामेर भेन। भाव नामेरो भाई, भाव नामेरो। ज्ञानी वीरेवा, तारी धर्मेरी भेनेती बोला जोरा। आशा तार याडी बाई, लोभ तारो बापा है। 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 उसी वीरेवा हो। भाव तारो भाई बाई, भक्ती तारी भेन है। भाव तारो भाई बाई, भक्ती तारा भेन है। उसी वीरेवा। सेवालाल महाराज की जय। शेताणी।